भोजपुर के माटी के लाल है रावा सब है के सब हरिया प्रणाम बोलते एक आदमी के कहा से हम कर तो भावता में हम 21 तारीख के आवत रहे 18-19 तारीख के गाँव से मार्गे में भेंट हो गई प्रोफेसर साहब से। तो यहाँ कहने की 21 तारीख के रहुआ आ जाए यहाँ के होने हमारा स्वीकार रहल कार्ड भी हुए तो 11 बजे के टाइम हमारे हम समय से भी आ गई। खैर श्री बाबू जौन बानी तो यहाँ सब पहले के जो भी पूर्वज रहे वो प्रेम के प्रकाश था। आज के राजनीति के परिदृश्य जो हम बोले तो दोसर हम कभी हैं हम विशेष यहाँ को वक्तव्य ना दे सकेंगे। बाकी कुछ हमारा कविता के माध्यम से ही रहुआ सब है व्यंग ही समझ प्रीत के बांसुरी ना सुना ले कहीं रेल के आज दुनिया दीवाना मिले प्रीत के बांसुरी ना सुना ले कहीं रेल के आज दुनिया दीवाना मिले घाव अपने के चंचल बनावे कहीं बात ही बात के कत्ल खाना मिले प्रीत के बांसुरी दीर्घायु तो जैसे खत्म ही कहीं भाव से आज खाली खजाना मिले दीर्घायु तो जैसे खत्म ही कहीं भाव से आज खाली खजाना मिले मल मन मलाले करेला कहीं ना कहीं बदतमीज के चौकस चलाना मिले प्रीत के बांसुरी सुना ले कहीं रेल के आज दुनिया दीवाना मिले मन मलिन से दुनिया ई बाटे भरल साफ बोली के केहूना कतहूँ मिले मन मलिन से दुनिया ई बाटे भरल साफ बोली के केहूँ न कतहीं मिले साँच कहाँ डूबल बुझाते नहीं साँच कहाँ डूबल बुझाते नहीं झूठ के बोल वाला फसाना मिले प्रीत के बांसुरी ना सुना ले कहीं रेल के आज दुनिया दीवाना भमले साथी संगत शराबी कबाबी भइल व्यसन बाउर ही बेच साथी संगत शराबी कबाबी भइल व्यसन बाउर ही बेचत तराना मिले द्वेष कबहू न मानवा से निकले कहीं आदि मंजर बेसाहत जमाना मिले प्रीत के बांसुरी ना सुना ले कहीं रेल के आज दुनिया दीवाना
हमारी